लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबावव। जय जोहार। प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के, त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। प्रदेश म तीसर अउ अंतिम चरण के चुनाव म मतदान बर बिहनिया ले देखे गइस उत्साह। अपन गांव के मुखिया चुने बर लोगन म दिखिस भारी उत्साह। पंचायत चुनाव के तीसर चरण म मतदान के बीच आइस चुनाव बहिष्कार के खबर। लोरमी के तीर सारधा म बुनियादी सुविधा के अभाव, त बलौदा बाजार के कुकुरदी म सीमा ल लेके लोगन करिस चुनाव के बहिष्कार। शाहीन बाग म गोलीकांड करइया युवक ल सीएम भूपेश बताइस भाजपा पार्टी के आदमी। अराजकता अउ भड़काऊ भाषण देहे जाए के बात कहत हुए योगी आदित्यनाथ अउ ठाकुर अनुराग ऊपर एफआईआर दर्ज करे के कहिस बात। तीसर चरण के पंचायत चुनाव के पहिली सुरक्षा फोर्स मन नक्सली मन के बड़का साजिश ला करिस नाकाम। सुरक्षा बल द्वारा कांकेर के कोयलीबेड़ा म लगाए गए दू आईईडी बम ला करिस बरामद। त्रिस्तरीय पंचायत चुनाव के आखिरी चरण के पहिली ही कांग्रेस करिस जीत के दावा। कांग्रेस नेता शैलेश नितिन कहिस, पहिली अउ दूसर चरण के जइसे ही तीसर चरण म घलो मिलही बड़का जीत। तीसर चरण पंचायत चुनाव मतदान के पहिली कांकेर के आमाबेड़ा मार्ग म नक्सली मन टांगिन बैनर अउ पोस्टर। बैनर पोस्टर टांग के नक्सली मन करे हे पंचायत चुनाव के विरोध। गांव के लोगन मन म हे दहशत। महासमुंद म शराब के अवैध बॉटलिंग के कारोबार के होइस भांडाफोड़। शराब के खाली शीशी म शराब के संग पानी भर के करे जात रहिस अवैध रूप ले पैकिंग। आधा रात के पुलिस दबिश दे के 10 लोगन ल करिस गिरफ्तार। महात्मा गांधी रोजगार गारंटी योजना म नक्सल प्रभावित क्षेत्र बीजापुर ह प्रदेश के अन्य जिला मन ल पछाड़त हुए अपन नाव करिस ऊंचा। पिछड़ा कहे जाए वाले जिला बीजापुर म लक्ष्य ले 111 प्रतिशत ले जादा करे गे हे कार्य। कोरबा पश्चिम के बांकीमोंगरा म खिलाड़ी मन ल प्रोत्साहन देहे बर होत हे इंदिरा गांधी स्मृति कप टूर्नामेंट के आयोजन। पाछू 4 बछर ले आयोजित किए जात हे बांकीमोंगरा के मनोरंजन मंदिर म ये कार्यक्रम। क्षेत्र के जनप्रतिनिधि अउ खिलाड़ी मन के सहयोग ले आयोजित करे जाथे ये कार्यक्रम। ठंडा के मौसम होए के बावजूद देखे जाथे भारी उत्साह। मोंगरा म मनोरंजन मंदिर में जो खेल होथे, अति सुघर खेल होथे और यहाँ के लइका मन के जो मतलब उत्साह वर्धन हे, ओला देख के लगत हे कि हमर यहाँ बाकी के लइका मन छत्तीसगढ़ के नाम रोशन करही और हमर छत्तीसगढ़ महतारी के नाम रोशन करही और यहाँ से इंडिया लेवल, नेशनल लेवल जाही। लोरमी क्षेत्र के ग्राम पंचायत सारधा के आश्रित ग्राम महरपुर म चुनाव बहिष्कार करे गे हे। ग्रामवासी मन शासन ले मूलभूत सुविधा के करत हे मांग। नगरीय निकाय चुनाव संपन्न होए के बाद नवनिर्वाचित अध्यक्ष, उपाध्यक्ष अउ पार्षद मन के पदभार ग्रहण अउ शपथ समारोह कार्यक्रम रखे गए हे। कार्यक्रम म शिरकत करही कैबिनेट मंत्री शिव कुमार डहरिया। बिलाईगढ़ अउ भटगांव नगर पंचायत म होही शामिल अउ देवाही शपथ। कैबिनेट मंत्री शिव डहरिया के आगमन ल लेके नगर म चलत हे जोर शोर ले तैयारी। लीलागर नदिया तीर बसे कोनार ग्राम पंचायत ले आश्रित ग्राम कुटीघाट म बसंत पंचमी के दिन ले मेला शुरू हो गे हे। मेला देखे बर लोगन मन के भीड़ रोज बाढ़त जात हे। माघी पूर्णिमा ले पहिली कुटीघाट के मेला शुरू होथे। मेला के आनंद लेहे बर दुरिहा दुरिहा के लोगन पहुंचथे। कुछ दिन पहिली गृह मंत्री ताम्रध्वज साहू के करीबी ऊपर करोड़ों रुपया के गोलमाल के आरोप लगइया शख्स खुद ही निकलिस 420। खुर्सीपार के रहइया अनिमेश सिंह फिलहाल हवय फरार, पुलिस करत हे तलाश। बिलासपुर मुंगेली मार्ग म ट्रैक्टर के ठोकर ले बाइक सवार युवक के होइस दर्दनाक मौत, जबकि बाइक म सवार एक अन्य व्यक्ति गंभीर रूप ले होइस घायल। घायल व्यक्ति के अस्पताल म जारी हे इलाज। बजट ऊपर प्रहार जारी रखत हुए प्रदेश कांग्रेस कमेटी के महामंत्री अउ कांग्रेस संचार विभाग के अध्यक्ष शैलेश नितिन त्रिवेदी ह कहिस कि बजट के जेन आंकड़ा सामने आए हे, ओकर ले स्पष्ट हे कि मोदी सरकार के बजट जन विरोधी अउ कारपोरेट फ्रेंडली बजट हे। एमा गांव, गरीब, मजदूर, किसान, महिला, नौजवान अउ छात्र सबके करे गए हे उपेक्षा। स्मार्ट सिटी म कइसे मिलत हे आप मन ला सेवा अउ सुविधा? केंद्र के सर्वे म शामिल होके आप मन भी दे सकत हव अपन राय। केंद्रीय आवासन एवं नगरीय विकास मंत्रालय, भारत सरकार ह जीवन सुगमता सूचकांक के माध्यम ले स्मार्ट सिटी म उपलब्ध सुविधा व सेवा के संबंध म आम नागरिक ले उखर लेवत हे फीडबैक। 2018 ले शुरू होए ए सर्वेक्षण म पहली बार नगर निगम के परफॉर्मेंस के भी जारी करे जाही रैंकिंग। 94 बिंदु म निगम के परफॉर्मेंस होही तय। सुकमा जिला म तीसर चरण के मतदान म सुरक्षा के करे गए रहिस कड़ा इंतजाम। मतदान के बीच ड्रोन ले रखे गइस नक्सली गतिविधि ऊपर नजर, काबर कि ज्यादातर मतदान के क्षेत्र धुर नक्सल प्रभावित हे, तभो ले अंदरूनी इलाका ले भी मतदाता मन लगातार वोट देहे बर दिखाइस उत्साह। सुरक्षा के कारण ले दू दर्जन ले अधिक मतदान केंद्र ला करे गए रहिस शिफ्ट, उहें अंदरूनी इलाका म घलो सुरक्षा के रहिस पुख्ता इंतजाम। मुख्यमंत्री भूपेश बघेल के अध्यक्षता म उंखर निवास कार्यालय म आयोजित करे गइस बैठक। बैठक म उच्च शिक्षा मंत्री उमेश पटेल ले तकनीकी शिक्षा, खेल सहित जम्मो विभाग के वित्तीय बछर 2020-21 के बजट प्रस्ताव ऊपर करे गइस विस्तृत विचार विमर्श। राजनांदगांव जिला के डोंगरगढ़ म नेहरू कॉलेज ल शिफ्टिंग करे ल लेके छात्र छात्रा मन के भड़किस गुस्सा। विरोध म छात्र छात्रा मन डोंगरगढ़ नागपुर सड़क म करिन चक्का जाम। विरोध के चलत डोंगरगढ़ नागपुर नेशनल हाईवे सड़क म यातायात होइस प्रभावित। मामला की सूचना के बाद मौका म पहुंचे पुलिस के टीम ह प्रदर्शनकारी छात्र छात्रा मन ल लगे हुए हे मनाए म। त्रिस्तरीय पंचायत के अंतिम चरण के चुनाव होइस संपन्न। महासमुंद के रायतुम म बिहनिया ले मतदाता मन मतदान केंद्र पहुंच के करिस अपन मताधिकार के प्रयोग। सुरक्षा बर पुलिस प्रशासन रखे गे रहिस काफी चुस्त व्यवस्था। मतदान केंद्र म सुबह ले देखे गए भीड़ ले साफ पता लगत रहिस के लोगन भीतर अपन ग्राम सरकार चुने बर कतका हे उत्साह। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। तब बेरा हो गए हे छोटे से ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फिर मिलबो, तब तक आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।